खड्गपुस्तकधारणं सर्वविद्यागुणाधारं वागीश्वरं नमाम्यहम्। सदां थें झी धार्मिक ज्याझ्वःपाखें चाहिँ न्ह्याःवनी। म्हिगः झी निपु जातक बुद्ध भगवानया चाहिँ शाक्यमुनि भगवान बुद्धया न्हापाया चाहिँ बोधिसत्व जातकया चाहिँ निपु चाहिँ झीसं जीमूतवाहनया चाहिँ अवदान छगू व अले पद्माकरया चाहिँ अवदान चाहिँ झीसं चाहिँ कना। आः म्हिगः जातकपाखें आः थौं चाहिँ प्रवचनपाखे वने। प्रवचनपाखे चाहिँ वने। थौंया चाहिँ विषय खः मरणानुस्मृति। अथे धइगु चाहिँ मरण झी सी मानि धइगु चाहिँ लुमंकेगु। सी मानिगु लुमंकेगु धइगु नं चाहिँ धर्मया ख्यलय् तसकं हे चाहिँ भिं। झीगु चित्तय् वीतराग, वैराग्य वइगु चाहिँ खः। वैराग्य वल झीत दुःख बियाच्वंपिं क्लेश इमिसं, इपिं सक्रिय जुइ फइ मखु। झीके त्याग भावना वइ, वैराग्य चित्त वइ, कुशल कर्म पुण्य ज्या चाहिँ मुंके फइ। अन्यथा मरणानुस्मृति, मरणयात झीसं लुमंके मफुत, चाय्के मफुत धकाः चाहिँ धाल। क्लेश झीगु चाहिँ चित्तय् अत्यन्तय् व सक्रिय जुयाच्वनी। उयो चाहिँ सक्रियताय् झीसं ततःधंगु अपराध, अकुशल कर्म यानाच्वनी। फलस्वरूप मेगु जन्मय् दुर्गति, प्रेतलोक, नरकलोक आदि चाहिँ तिर्यक पशुपंक्षी लोकय् जन्म जुयाः अत्यन्तय् दुःख सीमाली। उकिं धार्मिक अभ्यास याइपिं व्यक्तित्वपिन्सं मरणानुस्मृति मयासें मगाः। तर चाहिँ थ्व यायेगु नं अभ्यास अःपु मजू। संसारय् चाहिँ संसारप्रति अभिनिवेश, आसक्ति तसकं चाहिँ तःधंगु दु। तसकं चाहिँ क्वातुक हे संसारय् चाहिँ झी अनि अनेक चाहिँ खँय्, विधि व्यवहारया खँय्, नयेगु त्वनेगु खँय्, कमाय् यायेगु खँय्, पारिवारिक खँय्, हला, अनेक चाहिँ स्वयेगु, न्ह्याइपुगु खँय् तसकं चाहिँ झीसं थःगु रूपं चाहिँ भुले जुयाच्वनी, थःगु रूपं भुले जुयाच्वना। संसारया चाहिँ अयो विधि व्यवहारय् तसकं चुर्लुम्म हे अयो रसय् भुले जुयाच्वनी हो। उके भुले जुयाः चाहिँ झी छन्हु संसार त्वःता वनेमानि, सिना वनेमानि धइगु चाहिँ अयो थ्यंक मचाय्क तसकं भुले जुयाच्वनी हो। अले व भुले जुजुं, भुले जुजुं चाहिँ झी सिना वनेमानि धकाः धइगु चाहिँ टक्क लुमनी मखु। अले झीत गय् लगे जुयाच्वनी धाःसा थ्व संसारय् सदां हे च्वने दइ थें अयो भान जुयाच्वनी झी। न्ह्याबलें चाहिँ झी उति हे जुयाच्वनी, अथे हे जुयाच्वनी, सदां हे चाहिँ च्वने दयाच्वनी। थःगु चाहिँ परिवार, इपिं न्ह्याबलें चाहिँ नापलानाच्वनी, इपिं नं अथें दयाच्वनी। थःम्हं कमाय् यानागु सम्पत्ति, छेँ बुँ नं अथें चाहिँ स्वरूप चाहिँ अथें दयाच्वनी, अथें न्ह्याःवनाच्वनी, ताःकाल तक हे अथें वनाच्वनी धकाः झीसं चाहिँ अयो लिपय् चाहिँ संसारया चाहिँ आसक्ति दुबय् जुयाः थन त्वःता वनेमानि धकाः धइगु चाहिँ तसकं चाहिँ मचाय्क झी दुबय् जुयाच्वनी। अयो चाहिँ संसार हला, झीसं चाहिँ छन्हु जि सी मानि, फुक्क चाहिँ परिवारपिं, थः काय् म्ह्याय् कलाः फुक्क चाहिँ त्याग यानाः चाहिँ त्वःता वनेमानि धकाः धइगु अयो चाय्के फइ मखु। अले चाहिँ व चाय्के मफुत ला झीगु चाहिँ, झीके चाहिँ वैराग्य चित्त वइ मखु, त्यागी चित्त वइ मखु। अले क्लेश चाहिँ झन झन चाहिँ वृद्धि जुयाच्वनी। क्लेशं पीडा बियाच्वनी। अले क्लेश सक्रिय चाहिँ जुयाः उयुपाखें अक्व यक्व चाहिँ अकुशल अकुशल चाहिँ झीसं कर्म यानाच्वनी। यक्व हे दु भुले जुइगु थाय् संसारय् चाहिँ यक्व हे चाहिँ थासय् झी मोह जुयाः चाहिँ भुले जुइ हला, यक्व हे चाहिँ दु। अप्वः ला चाहिँ झी नयेगु त्वनेगुलिइ चाहिँ भुले जुइ, कमाय् यायेगुलिइ चाहिँ भुले जुयाच्वनी, स्वयेबलय् चाहिँ भुले जुइ। झी पर्यटकत चाहिँ दु विदेशत वयेबलय् यक्व हे चाहिँ हिमाल स्वयेगु, ताल, झरना स्वयेगु, पहाड स्वयेगु, अनेक ऐतिहासिक चाहिँ पुलां पुलां थाय् स्वयेगु, इपिं मख्ख जुइक इपिं चाहिँ अय्‌बलय् भुले जुयाच्वनी। अले झीपिं नं चाहिँ नयेगुली, त्वनेगुली, म्हितेगुली, अय्‌बलय् भुले जुयाच्वनी। गफ यायेगुली नं तसकं भुले जुयाच्वनी। ला, जू म्हितः जुइगुली नं तसकं चाहिँ भुले जुइ। व भुले जुजुं, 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 जुजुं चाइ हे मखु, तसकं चाइ मखु। संसारत त्वःता वनेमानि धकाः चाहिँ चाइ मखु। अथे जुजुं, भुले जुजुं छुं हे भिंगु पुण्य कार्य, कुशल कर्म फुके मलावं हे लिपा चाहिँ थःगु चाहिँ जीवन अन्त जुइकाच्वनेमाली। धायेबलय् लिपाया चाहिँ जन्मया लागि छुं हे पुण्य कर्म याये मफय्काच्वनी। गथे कि चाहिँ झीसं लासि लासि पिने चाहिँ तयातःगु ट्युबलाइटत चाहिँ खं ला, उके चाहिँ लापचात चाहिँ दु। व मत खनाः चाहिँ भुले जुइ। उके चाहिँ चाचा हिला सनी, चाचा हिला चाहिँ सनाच्वनी, सनाच्वनी। आखिर गथे यां यां व मत च्या ज्वःछि चाहिँ उके चाहिँ सना च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं आखिर चाहिँ व मतया चाहिँ खा तयातःगु दुने व दुहां वनी। अन हे चाहिँ जुजुं जुजुं वया चाहिँ जीवन अन हे चाहिँ झौ जुयाः फुनावनी। अथें तुं झी नं चाहिँ अथे हे। तसकं चाहिँ भुले जुयाः चाहिँ च्वनी। संगीतय् भुले जुइगु नं अथे हे। संगीतय् चाहिँ नं तसकं चाहिँ नसा दु धकाः चाहिँ धाइ। उके चाहिँ भुले जुल ला नं चाहिँ नयेगु त्वनेगु तक हे च्यूताः मदय्क तसकं भुले जुइ। यक्व हे चाहिँ मचाय्। ला, अय् चाहिँ दु संगीतय् नं। अनं चाहिँ हरेक हे थासय् झी चाहिँ विधि व्यवहार, नखःचखः, गफ यायेगु, ख्याः यायेगु, अय्‌बलय् चाहिँ भुले जुयाच्वनी। झी जक मखु, देवपुत्रपिं नं भुले जू। इन्द्र महाराज नं स्वर्गय् जूसां नं अप्सरापिं प्याखं हुइकाः स्वयाः आनन्दं लिधनाः चाहिँ स्वयाः चाहिँ तसकं मख्ख जुइक भुले जुयाच्वनी। देवपुत्रपिं नं चाहिँ अथे हे। इमि नं चाहिँ भुले जुजुं जुजुं देवलोकं चाहिँ थःगु पुण्य फुत ला अनं चाहिँ च्युत जुइतिनि, क्वहां वनीतिनि, पतन जुइतिनि धइगु चाहिँ मचाय्क हे भुले जुयाच्वनी। अले लास्टय् देवलोकं चाहिँ पतन जुल ला, क्वहां वये चाहिँ त्यल ला, अले इमिके चाहिँ शरीरय् च्वंगु तेज मदयावनी, ख्वाः मलिन जुयावइ। अत्यन्त हे बांलाःगु चाहिँ स्वांमाः क्वखायातःगु नं चाहिँ सुकू सुकू जिनावनी। अले अन थाय् तिनि इमि पश्चाताप जुइ। ओहो, उलिमछि चाहिँ देवलोकय् चाहिँ जि जन्म जुयाः उलिमछि वर्ष चाहिँ च्वना, न्ह्याइपुकेगु, रसरंग चाहिँ यायेगु, अप्सरापिं प्याखं हुलाः चाहिँ च्वंगु चाहिँ स्वयेगु, वन विहार यायेगु, अय्‌बलय् जक भुले जुयाः जिं छुं हे चाहिँ कर्म याये मफुत। अले लास्टय् इमिगु शरीरय् दुर्गन्ध नवइ, देवतापिन्सं चाहिँ छथाय् तइ, लिपा चाहिँ व पतन जुइ। उकिं थ्व चाहिँ झीसं चाहिँ जीवनय् मरणानुस्मृति, मरणयात संस्मरण यानाः लुमंकेमाः। सी मानि, सी मानि धकाः चाहिँ धयागु चाहिँ झीसं चाहिँ चाल ला झीगु क्लेश कमजोर जुइ। झीके वैराग्य वइ। मरणयात लुमंकेमाः। छन्हु चाहिँ झी फुक्क हे चाहिँ परिवारपिं त्वःताः सिनावने मानि धकाः धयागु अय् झीसं चाहिँ चाय्केमाः। अथे जुयाः चाहिँ न्हापा न्हापा अय्‌त महसुस याये फयेमा, मनन याये फयेमा, सीगु धकाः चाहिँ चाय्काः, हला, थःके वयाच्वंगु अभिमानत, लोभ, राग, क्लेश चाहिँ इत चाहिँ फिक्क यानाः, इत कमजोर यानाः भिंगु मार्गय् चाहिँ वये फयेमा धकाः चाहिँ झी बाज्या, ताबामाज्या च्वय् चाहिँ न्हापा सिथं यंकेगु स्वयेगु भिं धकाः चाहिँ धयातःगु। सिथं यंकेगु चाहिँ स्वयेबलय् झीके नं चाहिँ छु लय् धाःसा छन्हु नं जि नं चाहिँ सी मानि। सारा सम्पत्ति जिं कमाइ यानातयागु फुक्क हे चाहिँ त्वःतावने मानि। ला, अले चाहिँ झीसं चाहिँ चाय्के फइगु। परिवार जितः माया यानाच्वंपिं फुक्क हे परिवारपिं, इपिं फुक्कपाखें चाहिँ जि बायावने मानि। अले चाहिँ अय् चाइबलय् चाहिँ झीके पलखया चाहिँ क्षण जूसां वैराग्य चित्त वइ। अले वैराग्य चित्त वल ला चाहिँ उके चाहिँ धर्म यायेगु अभिलाषा, श्रद्धा जागे जुइ। उकिं सिथं यंकेगु स्वयेगु भिं। आः थौंकन्हय् चाहिँ झी चाहिँ थुलि भुले जुल, थुलि भुले जुल, मोह भुले जुल। न्ह्याक्व हे सिथं हःसां नं चाहिँ सी मानि धइगु आः मचाल न्हापा थें हे। थुलि चाहिँ 50, 60, 70, 80 वर्षया अन्तर हे थुलि पाये धुंकल। न्हापा चाहिँ सिथं यंकू चाहिँ स्वयाः, झ्यालय् झ्यालय् स्वयाच्वनीपिं, त्वाल त्वालय् च्वयाच्वनीपिनि महसुस याइगु। मिखाय् ख्वबि वइ, थः नं सी मानि धकाः चाय्‌किगु। आः ला चाहिँ भतिचा चाहिँ यक्व हे पाये धुंकल। झी चाहिँ सिथं यंकी, आः थौंकन्हय् चाहिँ गुथियारपिं जुयाः हे अन चाहिँ मसानय् सिथं वनाच्वनी। सिथं वना, अन चाहिँ सी वनाच्वनी। अन अय् वनाच्वन थःपिन्सं हे चाहिँ खला मि मिलय् यानाः चाहिँ यानाच्वनी, अन हे चाय्‌के मफु। इमि चाहिँ सी वलियो 3 घण्टा माः, 4 घण्टा माः, उलि दुने चाहिँ अन चाहिँ थःपिनि चाहिँ तासतिस म्हिताः अनेक चाहिँ छु छु नयाः अथे सनाच्वनी। उकिं चाहिँ झीसं चाहिँ मचाल, अय् चाहिँ मचाल ला संसारय् झी चाहिँ तसकं चाहिँ मद्द जुइक चाहिँ भुले जुयाच्वनी। अन्यथा चाहिँ झीसं धर्मकर्म चाहिँ पुण्य चाहिँ ज्या याये फइ मखु। उकिं चाहिँ अय् चाहिँ झीसं मरणानुस्मृतित तसकं चाहिँ होश तयाः चाहिँ चाय्‌केमाः। मचाय्‌कल ला चाहिँ व चाहिँ चाय्‌के मफुत धाल ला चाहिँ झीके चाहिँ भान हे, जि चाहिँ न्ह्याबलें चाहिँ जि संसारय् च्वने दइतिनि। थ्व चाहिँ परिवारपिं लिसे चाहिँ न्ह्याबलें चाहिँ ह्वने दइतिनि। अथें चाहिँ न्ह्यानाच्वनी, अथे लगे जुइगु। अथे जुयाः चाहिँ भुले जुइगु। अथे जुयाः चाहिँ झीके चाहिँ अले छु धाःसा पारिवारिक चाहिँ मोह, न्ह्याबलें कमाय् याये, कमाय् यायेगु मोह, अनेक किसिमया चाहिँ खला भुले जक चाहिँ जुइगु, अथे चाहिँ जुयाच्वनी। संगीतय् चाहिँ भुले जुइगु, मस्तय् चाहिँ खेलकुद म्हितेगुलिइ चाहिँ भुले जुइगु, गफारीत चाहिँ न्ह्याइपुगु गफ यायेगुलिइ भुले जुइगु, मिस्त चाहिँ जूसा समासिमा यायेगुलिइ, तिसां चाहिँ तीगुलिइ, अलंकार, अत्तर वासना, वसः इसः न्याना जुइगुलिइ अय् भुले जुयाच्वनी। नसालु चाहिँ सेवनपिं गाँजा भंगय् चाहिँ अय्‌गुलिइ भुले जुयाच्वनी। वंवं वंवं गय् तक चाहिँ थः तसकं चाहिँ हानं उकिं ला झीत चाहिँ अय् भुले जुल धाःसा तःधंगु आपत विपत नं वइगु। आः थौंकन्हय् चाहिँ स्व, विश्वय् अप्वय् धंगु चाहिँ कोरोनाया कहर न्ह्याम्पुगु भय उपद्रव चाहिँ वयाच्वन। अय्‌सां हे चाहिँ झीसं गुलिं चाहिँ चाय्‌के मफु ला, मृत्युया संस्मरण याये मफु। आः थन नेपाः गाःया थन चाहिँ गु थासय् चाहिँ तसकं प्रभावित मजू। आः अनपिं झी ला चाहिँ जुइ धकाः लकडाउन यानातल। अय्‌सां गुलिं गुलिसिया ला धर्म चेतना वल, तर चाहिँ धर्म न्यनेगु, न्यनेमाः भन्तेपिन्सं नं चाहिँ कार्यक्रम दय्‌काः यानाच्वंसा गुलिं चाहिँ मजू। अथें चाहिँ मोबाइलय् चाहिँ सनेगु, उकी चाहिँ म्ये हालेगु, प्याखं हुलेगु, साक्क साक्क चाहिँ ज्वरय् यानाः चाहिँ नयेगु, मोबाइलय् चाहिँ तयेगु, अय्‌गुलिइ जक चाहिँ भुले जुयाः चाहिँ च्वंगु खने दु। अप्वय् धंगु विश्वय् आपत विपत वयाच्वनाः नं जि सी मानि धयागु चाहिँ चाय्‌के मफयाच्वनी। हला, अन चाहिँ गय् चाहिँ विपत चाहिँ जुयाच्वन। उकिं अय् चाहिँ चाय्‌केमाः। स्व, आः थःपिं थ्व चाहिँ भुले जुयाच्वनेगु फाइदा नं मरु। आः झीसं अनेक चाहिँ समाचारत चाहिँ न्यना, उखुन्हु चाहिँ गां गामय् मोबाइलय् चाहिँ मांम्ह चाहिँ भुले जुयाच्वन, फेसबुक चाहिँ छु छु स्वयाच्वन। थः चाहिँ ल्हय्‌संम्ह मचा, अन चाहिँ गामय् चायागु भुतु सिँ च्याका तइ, भुतुलिइ चाहिँ वनाः चाहिँ अन चाहिँ थः फेसबुक चले यानाच्वन मांम्हेस्या, बौम्ह चाहिँ पिने, मचा चाहिँ भुतुलिइ चाहिँ अन मि थिउँ वंगु नं मस्यू, मि थिनाः अन तुं चाहिँ च्यानाः भस्म जुइक चाहिँ सित। अथे नं चाहिँ जूगु दु। असो भुले जुयाः चाहिँ मचा समेत ज्यान हे वन। ला, उकिं संसारय् अत्यन्त हे चुरुलुम्म जुइक चाहिँ डुबे जुयाः क्लेशय् आकुल व्याकुल जुइगु चाहिँ दुर्गतिया, पक्का हे दुर्गतिया पतनया लँपु खः। उकिं चाहिँ छन्हु पलख चाहिँ जूसां नं झीसं मृत्युयात संस्मरण यायेमाः, लुमंकेमाः। मृत्यु चाहिँ लुमंके धइगु हे फुक्क चाहिँ झीसं त्वःता वनेमानि धकाः चाहिँ उकिं वीतराग वैराग्य पिकायेगु। वैराग्य धइगु चाहिँ बुद्ध धर्मया अभ्यासय् श्रावक यानय् ला झन हे माः, महायानय् चाहिँ वज्रयानय् नं मदय्‌कं हे मगाः। महायान धर्म अभ्यास याइपिन्त स्वतः वैराग्य चित्त, करुणा चित्त, शून्यता अभ्यास। स्वतः मदय्‌कं हे मगाः, वैराग्य मदय्‌कं हे मगाः। वैराग्यया लागि चाहिँ झीसं अनित्य थुइकेमाः, संसार थिर मदु, परिवर्तनशील, घौ पलखय् चाहिँ क्षणभरय् सुंक मच्वं, हिला वनाच्वंगु दु धकाः उइत दुनेंनिसें भावनामय प्रज्ञाया चाहिँ चाय्‌केमाःगु दु। अनित्य चाहिँ थुइकेगुलिइ लागि थ्व मृत्यु चाहिँ सी मानि धइगु चाहिँ थुइकेगु, चाय्‌केगु। तसकं चाहिँ तःधंगु अनित्य थुइकेगु खः। मचाल ला चाहिँ नकतिनि धयाथें थःत हे चाहिँ थुकिं चाहिँ तःधंगु हे चाहिँ जीवनय् तःधंगु चाहिँ दुःखद विपद नं चाहिँ हइसा, थ्वं चाहिँ दुर्गति वनीगु चाहिँ लँपुइ झीत अग्रसर यानाः अन चाहिँ क्वफाय् यंकी। यक्व हे चाहिँ दु खला, थथे चाहिँ भुले चाहिँ जुयाच्वनीगुलिं शाक्यमुनि भगवान बुद्धया कालय् चाहिँ थथे मोह जुयाः संसारय् चाहिँ भुले जुयाः तसकं तःधंगु उपद्रवत चाहिँ जुयावंगु दु। छथः चाहिँ अन लिच्छवि कुमारत, लिच्छवि कुमार छगू रथय् च्वनाः चाहिँ गुलि 20म्ह 30म्ह ल्याहां वयाच्वंबलय् लँय् वयाच्वंम्ह छम्ह अति हे बांलाःम्ह छाय्‌पाः यानातःम्ह मिसा खनाः इमि थवंथः हे ल्वापु जू। उइ फक्व चाहिँ उइ न्वतु वनेमाः थें, उइ फक्व उइ न्वतु वनेमाः थें यानाः थवंथः हे दायाः ल्वानाः तसकं चाहिँ गुलि घाःपाः जुल, गुलिं सित थें अय् चाहिँ जुल। उकिं संसारय् भुले जुयाच्वनागु चाहिँ प्रयोजन, फाइदा चाहिँ छुं जक चाहिँ मरु। उकिं चाहिँ झीत मखु मार्ग अथे वनी, अथे जुयाः निंतिं धम्मपदय् नं यक्व हे थासय् चाहिँ बुद्ध भगवानं मृत्युत संस्मरण यायेगु, अर्थात् सुं गुम्हेसिनं जि नं छन्हु सी मानि धकाः धइगु चाहिँ थुइका काल, चाय्‌का काल, बोध जुल धाल धाःसा अन कलह शान्त जुइ धकाः चाहिँ भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु। उकिं अप्रमादी जुयाच्वँ, चाय्‌काच्वँ, संसारया जाग्रत चाहिँ जुयाच्वँ। हला? आः अप्रमादी चाहिँ झीत चाहिँ जुइगु लागि चाहिँ थ्व मृत्युयात झीसं संस्मरण यायेमाः। सी मानि धकाः चाहिँ धइगु चाहिँ थुलि लाय्‌गु चाहिँ झीसं चाहिँ सुथुइ धकाः चाहिँ धाल धाःसा झीके गय् भावना वइ, जिन्दगी भर थःम्हं चाहिँ हितचःति हाय्‌काः कमाय् याना। अनेकौं सम्पत्ति जोडे जुल। छेँय् स्वख प्यख दत, बुँ दत, हला, परिवारपिं चाहिँ दत, अनेक लुँ व हिरा मोती वस्त्र चाहिँ फुक्कं हे चाहिँ दत। व कमाय् यानागु चाहिँ फुक्क हे, थः परिवार फुक्क हे चाहिँ छन्हु चाहिँ जि चाहिँ सिनावनेबलय् थःगु शरीर समेतं हे चाहिँ त्वःतावनेमानि। गथे कि चाहिँ झी चाहिँ व्यापार यानाः चाहिँ वयेबलय् आपालं आपालं चाहिँ उखें व्यापार चाहिँ यानाः चाहिँ कमाय् याना हइ। यक्व हे चाहिँ सम्पत्ति लँय् बिचय् चाहिँ वयाः चाहिँ घोर जंगलय् वयाः चाहिँ डाकुतय्‌सं चाहिँ छुं हे मदय्‌क चाहिँ लुटय् यानाः काःथें तुं थ्व संसारं चाहिँ जिं कमाय् यानातयागु फुक्क हे लास्टय् नांगापछि चाहिँ जुइक हे फुक्क हे चाहिँ त्वःतावनेमानि धकाः धइगु चाहिँ अय्‌त झीसं चाहिँ थुइका कायेगु, खंका कायेगु। अथे जुल धाल धाःसा कलह चाहिँ शान्त जुइ। गथे यानाः चाहिँ कलह शान्त जुइ धाःबलय् चाहिँ मृत्यु संस्मरण यानाः छन्हु सी मानि धकाः चाहिँ तसकं हे चाहिँ बोध जुयाः चाहिँ चाय्‌कातःम्ह व्यक्तिके वैराग्य चित्त वइ। अले चाहिँ उइया चाहिँ दाजुकिजा तताकेहेँ निनि सुं गुम्हेसिनं उइत चाहिँ थ्याः छगू जग्गा दयाच्वनी, निम्हय्‌सिया बच्छि बच्छि। अले चाहिँ दाजुम्ह धर्म न्यना मतःम्ह, संसारय् भुले जुयाच्वंम्ह, उइ पहिलां 10 दँ निगू पाः वइ। थः किजायात बच्छि बी मानिगु। वं चाहिँ अन पःखाः लगय्‌बलय् चाहिँ किजाया छुं दइ मखु धकाः चाहिँ त्यला, 1 फुट त्यला, 2 फुट त्यला जग्गा चाहिँ अन पःखाः चाहिँ दं वनी। अले थ्व सीकाः किजाम्हेसित का, छिमि दाजुं चाहिँ थथे यात, छंगु 1 फुट चाहिँ जग्गा चाहिँ त्यला पःखाः चाहिँ दनावन धकाः चाहिँ धाइ। आः किजाम्ह वैराग्य चित्त, धर्मया बारे न्यनेकने यानातःम्ह, स्यूम्ह, धर्मया अनुसरण यानातःम्ह, सी मानि धकाः चाहिँ चाय्‌कातःम्ह। आः याःसा चाहिँ थन व न्यना मतःसा थन कलह जुइन, उपद्रव जुइन, अशान्ति जुइन, निम्हय्‌सित दथुइ ल्वापु जुइ, मारकाट जुइ। ला, अनेक चाहिँ मुद्दा चाहिँ जुइ। आः किजाम्ह छन्हु सिना वने हे मानि, थःम्हं चाहिँ कमाय् यानातःगु सर्वस्व हे झीसं चाहिँ त्वःतावने मानि। झीसं चाहिँ सिया स्यू, अन थौं सालय् चाहिँ वीरेन्द्र महाराजया फुक्क चाहिँ वंश मदयावन। अरबौं अरब खरबौं सम्पत्ति वसपोलपिनि चाहिँ गुलि दुल जुइ। न्यागः धाये हे ज्वनावने मखं। अले हला, आः चाहिँ अय् सम्पत्ति ज्वनावने मखं, सिनावन फुक्क हे झीसं सिया स्यू। आः थन चाहिँ वं चाय्‌की अथें तुं झी नं चाहिँ छुं हे ज्वनावने दइ मखु। जिमि दाजु चाहिँ काःम्ह, कुतला काःम्ह, वं नं चाहिँ छुं ज्वनावने दइ मखु। उइ नं त्वःतावने मानि, तर चाहिँ वं मचाःगुलिं अय् चाहिँ वं चाहिँ मचाय्‌कल, अथे जुयाः जक चाहिँ वं थः याःगु खः। जि ला चाहिँ त्वःतावने मानि। जिं हानं चाहिँ थुके चाहिँ कलह यानाः चाहिँ च्वंसां नं उलि 1 फुट जक चाहिँ जिं सदां चाहिँ ज्वनावने दइ मखु। व सुम्क हे च्वनी, शान्त हे च्वनी। कलह शान्त जुइ। त्याग चित्त नं दत। उइत चाहिँ सहनशीलता धारण याये फत, पुण्य संस्कार लगे जुल। थुकथं चाहिँ व चाय्‌के चाहिँ झीसं चाहिँ तःधंया चाहिँ आवश्यक खः। उकिं न्ह्यलं चाय्‌के थें याये। थ्व चाहिँ मृत्युयात झीसं चाय्‌का च्वनेमाः, थुइका च्वनेमाः। पल पल छेन छेन पतिकं चाहिँ झीसं बोट चाहिँ च्वया च्वनेमाः। गुलि तक चाहिँ झीसं चाल, उलि हे झीके वैराग्य चित्त, उलि हे चाहिँ झीत चाहिँ क्लेशं क्वतिले फइ मखु, क्लेशत चाहिँ झीसं त्याके फइ। अथे मजुल धकाः चाहिँ धाल धाःसा संसारय् चुर्लुम्म हे डुबे जुयाः थ्व चाहिँ जि धइम्ह यक्व हे चाहिँ ताःकाल तक हे चाहिँ दइ हे थें थें। फुक्क हे चाहिँ थःगु परिवार सम्पत्ति न्ह्याबलें सदां दइ थें च्वने थें, अले चाहिँ भुले जुयाः, अले संसारया विधि व्यवहार नखःचखः अय्‌योलि चाहिँ फुक्क हे भुले जुयाः थः याये माःगु चाहिँ छुं कर्तव्य अय्‌यो हे ल्वःमनी हला। पञ्चकाम गुण धइगु चाहिँ व नं चाहिँ तसकं हे भुले जुइगु थाय्। मिखा स्वयेबुलिइ चाहिँ न्ह्याइपुक न्ह्याइपुक स्वयेबुलिइ, प्याखं हःगु चाहिँ स्वयेबुलिइ, दृश्य स्वयेबुलिइ, अय्‌योलि भुले जुयाः चाहिँ जुइ। न्हाय्‌पं संगीत न्यनेगुलिइ, न्ह्याइपुक खँ न्यनेगुलिइ, कहानी किस्सा चाहिँ न्यनेगुलिइ, अय्‌यो चाहिँ भुले चाहिँ जुयाः चाहिँ। अनं चाहिँ म्हुतु रस न्ह्याक्व हे चाहिँ साःसाः जिन्दगी, न्ह्याक्व हे साःसाः नःसां ला तसकं चाहिँ भुले जुइ, अझै मगाःनि। अत्यन्त चाहिँ झी बिरामी जुइ, रोग जुइ, डाक्टरया चाहिँ थ्व नये मते, व नये मते, थ्व बारे यायेमाः, व बारे यायेमाः। रोगी जुल थःत मज्यू धकाः स्यू, अय्‌सां हे बारे याये फइ हे मखु। व चाहिँ नल्लाय् चाहिँ थःत शरीर हे खराब वइ, बारे याये फइ हे मखु। तीसक जूसां, खुया जूसां नं नयेगु चाहिँ बानी चाहिँ जुया हे वनी। शरीरया चाहिँ बांबांलाक चाहिँ फीमाः, यचुक चाहिँ मखुला तसकं चाहिँ छाय्‌पाः यानाः चाहिँ जुइमाः, अय्‌योलि चाहिँ भुले चाहिँ जुया जुइ। अय्‌यो चाहिँ तसकं चाहिँ भुले चाहिँ जुया जुइ। भुले चाहिँ जुजुं जुजुं चाहिँ थःगु कर्तव्य यायेमाःगु कर्तव्य चाहिँ तसकं ल्वःमंकाः चाहिँ झीसं चाहिँ जुइ। छगू चाहिँ उदाहरण ला उपमा चाहिँ छगू बी। नारद धइम्ह चाहिँ दु, देवलोकयाम्ह नारद। उखे खँ उखे, उखे खँ उखे कना जुइम्ह व नारद म्हुतुइ चाहिँ थःगु चाहिँ म्हुतुइ खँ मथाःम्ह का। अले नारद चाहिँ झी नारायण द्यःया भक्त, नारायण द्यःया भक्त। अले चाहिँ नारायण चाहिँ नापलानाः नारदया चाहिँ भतिचा चाहिँ छु धाःसा भतिचा छगू खँय् भतिचा अहंभाव च्वं धायेमाल का। अले नारायण द्यःथाय् चाहिँ गफ यायां, अले गफ याना चाहिँ च्वन, गफ याना चाहिँ वनाच्वन। अले नारायण द्यःत नारदं, भो स्वामी, संसारय् अप्पाय् अप्पाय् धःपिं चाहिँ खला ऋषिपिं अय्‌यो ध्यान यानाः चाहिँ अय्‌यो च्वंपिं हे मिस्त खनाः पतन जुल। गुलि चाहिँ भंग जुल, थय् थय्‌पिं देवतापिं हे भंग जुल। जि ला चाहिँ छप्ति हे मजू का स्वामी। न्ह्याथें चाहिँ जूसां चाहिँ खंसां नं जिगु आसक्ति लगे मजू। जिं आःतक चाहिँ चित्त चाहिँ उलि बांलाक कन्ट्रोल यानाः नियन्त्रण यानाः तये धकाः नारायण द्यःत कं जुयाच्वन। अले नारायण द्यः नं ओहो, थ्व चाहिँ जि भक्तके अभिमान वल, जि भुले मजू, मेपिं थें मखु धकाः चाहिँ तःधंगु भाव वल धकाः चाहिँ नारायण द्यः ला छलकपट याःगुलिइ चाहिँ एक नम्बरम्ह, वं चाहिँ छलकपट यात। अथे यानाः चाहिँ छु यात ले धकाः चाहिँ धाल धाःसा छगू चाहिँ शहर निर्माण यात हं। अले अन थाय् चाहिँ नारद, नारायण चाहिँ, नारायण द्यः ल्यूल्यू ल्यूल्यू वनाच्वन। अले वनाच्वन न्हिनय् तसकं 11-12 बजेया तिन्वय् ताः, तसकं तांन्वयाः चाहिँ च्वंगु दु। वं वं चाहिँ गामय् थ्यन, गामय्। वनाच्वन, वनाच्वन, च्वन, च्वन, तसकं चाहिँ तांन्वल। अले अन थाय् लाक चाहिँ नारायण द्यः नं थें थः भक्त नारदयात, नारद, अति हे चाहिँ तांन्वल। चःति हे चाहिँ स्वःस्वः वल, लः तुं प्यचाल। छ भतिचा चाहिँ ब्वँय् वनाः थन चाहिँ गन गामय् खुसि दु ला, तुं दु ला, ब्वंगाःचा चाहिँ दु ला, थल छगः नं चाहिँ नये कयाः जितः चाहिँ लः छकः चाहिँ त्वनेगु ज्वना वा हुँ धकाः चाहिँ धाःबलय् नारद, हस् स्वामी, जिं कयाये, छपिं थन हे च्वनाबिज्याहुँ। नारद चाहिँ वन, आः गन वनेगु? खुसिपाखे वन ला, पुखूपाखे वन ला? मखु के, गामय् भंगाचा तुं अवश्य दइ। अन लः तयाच्वं, अन चाहिँ दये दइ। इमिके चाहिँ थलछः चाहिँ न्यय् कयाः लः कयाः वन। वं ठ्याक्क चाहिँ गामय् चाहिँ बस्ती थ्यंकः वल। अले बस्ती थ्यंकः वल, आः पक्का हे मखुसा चाहिँ छेँय् छेँय् सां काये धकाः चाहिँ वं वं ठ्याक्क चाहिँ भंगाचा चाहिँ छगू खने दत। अले अन चाहिँ छपथां अन चाहिँ मिस्त मस्त फुक्क चाहिँ अन चाहिँ च्वनाः वसः याःच्वं, म्वःल्हु याःच्वं, अयो चाहिँ नारदं खन। अन खनाः का, थुमिके चाहिँ थलछः चाहिँ न्यय् काये, अले लः भतिचा कये यंकाः जि स्वामी नारायणयात, नारायण द्यःयात चाहिँ त्वंके यंके धकाः चाहिँ अन वन। अले थः नं चाहिँ लः दुने प्यय्‌च्वनाच्वं। अले अन वसः याःच्वंम्ह छम्ह चाहिँ मिसायात न्यून्हु नारदं, ए मय्‌जु, जितः चाहिँ लः दुने प्यय्‌चाल, पहिला चाहिँ थः लः त्वने, अले लिपा थलय् कये यंके धकाः बिचाः। मय्‌जु, जि तसकं हे लः दुने प्यय्‌चाल, जितः चाहिँ लः छकः चाहिँ त्वंका, लः छकः चाहिँ त्वने हति धकाः चाहिँ धाःबलय्, ज्यू हस् धकाः चाहिँ धयाः वं थःयो चाहिँ बाल्टिन चाहिँ थलं नारदया ठ्याक्क चाहिँ ल्हाः तल, ल्हाः फल। अले चाहिँ वं चाहिँ व मिसाम्हं ठ्याक्क चाहिँ लः फ्वंकाबिल। थथे यानाः चाहिँ घट घट चाहिँ लः त्वनाच्वन, थः मिखा चाहिँ च्वय् लाः। व चाहिँ लः थलं चाहिँ लः प्वंकाब्यू मिसायो रूप ख्वाः न्ह्यःने चाहिँ तसकं चूलाक नारदं खन। अत्यन्त चाहिँ बांलाः, तसकं बांलाः, स्वस्वं चाहिँ मख्ख। लः त्वनाः चाहिँ च्वच्वं च्वच्वं मिसायो चाहिँ सुन्दर, उकी चाहिँ ख्वाःपालय् तसकं आसक्ति जुयाः मोहित जुल। लः त्वनेगु चाहिँ उइ चाहिँ तृष्णा सिरल, क्वचाल। मिसाया ला हानं चाहिँ वसः हिल। न्ह्यःने वनाः चाहिँ स्वः वन, उति हे बांलाः, उति हे वर्ण बांलाः, शरीर ढाँचा बांलाः, अत्यन्त हे आकर्षक। नारदं ला त्वःते हे मफुत। ओहो, अत्यन्त हे बांलाः। मिसाया ब्याहा जुल ला मजूनि ला? थ्व मिसालिसे ब्याहा जुल, जि ब्याहा याये दत धाःसा ला, ओहो, स्वर्ग थें जुइ। गुलि जक बांलाः मिसा धकाः। मय्‌जु, छं चाहिँ छेँ गन? जि थन चाहिँ थन, थन नतुं न्ह्यःने नतुं खः। ए, अले आः चाहिँ छगू निगू टक्क तिक चाहिँ गफ यायां, अले वसः याइ सिधय्‌कल। आः मय्‌जु गन झाये? जि छेँय् वनेत्यना। अले उइ चाहिँ नारदया तसकं आसक्ति जुइ धुंकल। आः गन मय्‌जुया ब्याहा जुल ला? मजूनि ला, मजूनि धाःबलय् ला उइ मनसिकया चाहिँ चंचं धाल। अले चाहिँ नारदया नं जीव रूप नं बां हे लानि, थ्वं मयाः धइ हे मखु। अय्‌सा मय्‌जु, जि नाप ब्याहा याये न्ह्याः ला? व ला चाहिँ जिं मस्यू, जिमि मांबानं छु धाइ, इमिके न्यने माल। का, अय्‌सा चाहिँ मय्‌जु, जि छ नाप चाहिँ ल्यूल्यू वये, मांबानं स्वीकृति बिल धाःसा जिं ब्याहा याये नि। वय्‌नं चाहिँ ज्यू, जिमि मांनं बानं चाहिँ स्वीकृति बिल धाःसा हस्। का, व मिसालिसे चाहिँ लिनाः चाहिँ व चाहिँ उयो चाहिँ छेँय् वन। उयो चाहिँ वसः हिसः बेकु च्यानाः, हि सिरौ चाहिँ बेकु च्यानाः सरासर वंबलय् ल्यू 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 वन। गुबलय् चाहिँ व मिसाया छेँ याकनं वइ। गुबलय् चाहिँ उयो मिसा मांबौ नापलाइ। गुबलय् चाहिँ उयो मांबौयात चाहिँ जिं व ब्याहा याये धकाः चाहिँ थःयो चाहिँ व चाहिँ प्रस्ताव तये। वा तसकं चाहिँ मन चंचं दयाः मिसाया ल्यू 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 वनाच्वन, आखिर छेँय् थ्यन। छेँय् थ्यन, ध्वाखा चाय्‌कः वल मांबौपिं। म्ह्याय्‌म्हय्‌सित चाहिँ वसः हि सिरल, सिरल धकाः चाहिँ धाः। नापं वःम्ह चाहिँ अले चाहिँ अन नारद, अन चाहिँ मांबौ खन। छपिं मांबौ खः, खः। हला? जि नारद धकाः चाहिँ धइम्ह खः, नारद। देवलोकय् नं जि च्वना। आकन म्ह्याय् अन चाहिँ वसः याःच्वंगु खना। अन लिसे चाहिँ जि ब्याहा यायेगु इच्छा जुल। उकिं चाहिँ जितः चाहिँ स्वीकृति चाहिँ जुल धाःसा उलिसे ब्याहा याये धकाः चाहिँ धाःबलय् मिसाया मांबौपिं नं, ओहो, बां हे लाःगु का, रूप नं चाहिँ दुम्ह हे खः, आः मिसां ला नारद धकाः मस्यू, ठीक हे चाहिँ जू, म्ह्याय्‌यात ल्वलं ल्वः, तेज नं जू, ज्यू धकाः चाहिँ धाल। का, अनंसं तुं चाहिँ छगू आः गन चाहिँ देगः दिगः चाहिँ गन वनाः स्वयंवर थें यानाः ब्याहा याकाबिल। अले ब्याहा याकाः अन हे चाहिँ मांबौपिन्सं छकूचा चिधंगु छेँ छकः नं दय्‌काः अन तयाबिल। अन तयाबिल। क्रमशः चाहिँ वलिसे तसकं चाहिँ नारदया चाहिँ मन चंचं धाः। हला, मन चाहिँ तसकं न्ह्याइपुसां थः यःथें मनं तुनाम्ह थें चाहिँ ब्याहा याये चाहिँ दु। अन वं चाहिँ दच्छि वन। छ छम्ह मस्त दत, 2 दँ 3 दँ, 4 दँ 5 दँ वन। मस्त निम्ह दत। निम्ह मस्त चाहिँ दत, नारदया वैवाहिक जीवन बांलाक थः यःम्हलिसे वनाच्वन ला, तसकं चाहिँ न्ह्याइपुक चाहिँ वनाच्वन। छम्ह मचा चाहिँ अले लिपा 4 दँ दत, छम्ह 2 दँ दत। अले चाहिँ छन्हुया दिनय् चाहिँ नारदया चाहिँ मस्त निम्ह थः जान चाहिँ तयाः अन चाहिँ गां शहर चाहिँ चाःहिले मास्ति वल। मस्तय्त चाहिँ ल्हाः ज्वनाः थः कलाःलिसे शहर चाःहिले वन। शहर चाहिँ चाःहिले वन, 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 ठ्याक्कै चाहिँ उबलय् नं चाहिँ 3 ताः, 12 ताः ई, ताःन्वल मस्तय् ला, मस्तय् चाहिँ ताःन्वया। बा, लः तुनि प्यय्चा ला? ए, लः तुनि प्यय्चा ला छिमि? आसे, लः कयाः हये नि धकाः चाहिँ अथे धाःबलय् च्वं आकाशवाणी वल। हे नारद, जितः चाहिँ लः काः वनेगु चाहिँ छं लः हःगु ग्व धकाः चाहिँ धाःबलय् अन तिनि झसंग वन नारदया। ए, जि चाहिँ स्वामी नारायणयात चाहिँ लः काः वइम्ह, थन चाहिँ भुले जुजुं ब्याहा नं याये धुन, मस्तय् चाहिँ निम्ह दये धुंकल। ओहो का। थ्व संसारय् ला तसकं चाहिँ भुले जुया खनी का। लः काः वइम्हस्या, लः काः वइम्ह मचाया 4 दँ 5 दँ वने धुंकल। थुकथं चाहिँ जुइ। थ्व छगू नं चाहिँ सही बाखं खः का ला। थथे चाहिँ भुले जुजुं, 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 जुजुं थःगु चाहिँ जीवन परान्तरय् चाहिँ यात्रा वनी। अले सीमांतय् चाहिँ मचां मचां आखिर चाहिँ जाति जरा व्याधि मरण, अन्त्यमा चाहिँ झीगु चाहिँ मरण चाहिँ ध्रुव सत्य, अन्त्य अन्त्य चाहिँ थ्यंकः वइ। अले अन्त्य थ्यंकः वइबलय् छु धर्म याये फइ? हला, अथें चाहिँ, अले चाहिँ झी मदयावनी जिन्दगीभर। उलिमछि मनुष्य जन्म काःसां नं थथे चाहिँ मरणानुस्मृतित चाहिँ चाय्के मन्त ला। मनुष्य जन्म जुयाः चाहिँ देह चाहिँ जूसां नं कुशल कर्म चाहिँ म्वंके फइ मखु। स्वतः हे चाहिँ दुर्गति मार्गय् चाहिँ अथे वनी। उकिं चाहिँ झीसं चाहिँ अथे बारम्बार चाय्काः जागरुक जुइकाः सिनावनीगु विषयलय् झीसं चाहिँ चाय्का तयेमाः, थुइका चाहिँ तयेमाः। अले जक चाहिँ झीसं चाहिँ धर्मय् चाहिँ अत्यन्त श्रद्धा वृद्धि याये फइ, धर्म अभ्यास चाहिँ याये फइ, वैराग्य चित्त वयाच्वनी, फुक्क चाहिँ झी त्वःतावनेमानि। अले का त्यागी चाहिँ झीके चाहिँ त्याग भावना नं वइ, अले झीके सहनशीलता वइ, अले चाहिँ क्षान्ति चाहिँ धारण याये फइ। अन्यथा थथे चाहिँ मचाल धकाः चाहिँ धाल धाःसा झी चाहिँ संसारय् थुगु किसिमं नारद चाहिँ भुले जू थें भुले जुया, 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 जुया वनी। उकिं चाहिँ झी मरणानुस्मृतित अत्यन्त चाहिँ चाय्काः झी चाहिँ वैराग्य चित्त चाहिँ झीसं यायेमाः। हला, उकिं चाहिँ झी उखुन्हु चाहिँ मिलारेपाया चाहिँ बाखं न्यना। वसपोलं चाहिँ थः लिपा चाहिँ ध्यान च्वच्वं, च्वच्वं, च्वच्वं चाहिँ थः मांथाय्, मां चाहिँ स्वयेगु उकी चाहिँ उलिमछि दये धुंकल, मांलिसे चाहिँ बायाच्वनागु, केहेँ नं चाहिँ नाप मलाःगु चाहिँ उलिमछि दये धुंकल। थःगु छेँ, गामय् चाहिँ छेँ गथे जुयाः चाहिँ च्वन थें, जग्गा दनि गथे जुयाः चाहिँ च्वन थें धकाः चाहिँ अन छेँय् वःबलय् वं खन, थःगु चाहिँ अय् बांलाःगु स्वकुं लाःगु चाहिँ तसकं खेतीपाती बांलाक चाहिँ जुइगु जग्गा ला झारपातय् झारपात चाहिँ मुनाः जग्गाय् चाहिँ छुं हे खेतीपाती याये मज्यू। छेँ दुने दुहां वयाः धू हे धू, भ्वाथः भिथः कापः, छेँय् चाहिँ छुँया प्वाः, चखुंचातय् चाहिँ गुँड। थःगु सफू छगू दु नं चाहिँ झुत्रो चाहिँ जुइ धुंकल, लःलि लानाः स्वये मज्यू। मांम्हसिगु चाहिँ अन हे चाहिँ मदयावंगु, कंलाय् कंलाय् चांचिं ल्हानाः, वसतं चाहिँ ल्हानाः अथे जक चाहिँ बाकि दनि। अन थाय् वसपोलं चाहिँ अनित्य थुइका चाहिँ बीत। हला, अनित्ययात महसुस यानाः वसपोलं म्ये दय्काः हालाबीत। गु चाहिँ उर्वर चाहिँ जुइगु चाहिँ तसकं चाहिँ बांलाक चाहिँ सइगु जग्गा। गु चाहिँ न्हापा दु, न्हापा चाहिँ दुबलय् व चाहिँ जग्गा चाहिँ तसकं बांलाक चाहिँ अवस्था दु, वा पिइगु चाहिँ अय् चाहिँ समर्थ दुबलय् वा पीपिं ज्या याइपिं हे मरु। आः जि बल्ल तल्लं चाहिँ जग्गाया मालिक जुयाच्वंम्ह जि थ्यन, जग्गाय् चाहिँ वा पी हे मज्यू, छ्वपी हे मज्यू, झारपात हे झारपात। गु चाहिँ झी छेँय् दुहां वना, न्हापा चाहिँ अय् चाहिँ बांलाःगु चाहिँ बुद्ध भगवानं कनाबिज्याःगु रत्नकूट धइगु चाहिँ सूत्र छेँय् चाहिँ लानाच्वन। उबलय् चाहिँ लानाच्वंबलय् छेँय् ब्वनीपिं हे मरु। जि नं चाहिँ मचा तिनि, बाः चाहिँ कमाय् याःगुलिइ व्यस्त, सुनां ब्वनाबीपिं हे मरु। आः जि चाहिँ सफू ब्वने स्वः। तर चाहिँ सफू ब्वनेत चाहिँ सफू छुत्त। निता चाहिँ नापलात, नापलानाः चाहिँ छु हे ख्यले दु। जि न्हापा चाहिँ थन मां दु, केहेँ दु, त्वःता वना। मांया चाहिँ काय् नापलायेगु चाहिँ रहर। काय् नापलायेगु रहर जूबलय् काय् मरु, आः काय् वयां मां मरु। निम्ह नापलाःसां हे छु हे सार जुइ धकाः चाहिँ उकथं चाहिँ अनित्य भावना थुइका चाहिँ बिज्याहुँ। हला, व चाहिँ झीसं खँ। उकिं अयो अनित्य चाहिँ थुइकेत, वैराग्य चित्त हयेत मरणानुस्मृति ज्ञान मदय्कं हे मगाः। वसपोलं चाहिँ यक्व हे चाहिँ ध्यान योग यानाबीत, यक्व हे वैराग्य चित्त हयाबीत, अथे जुयाः चाहिँ लिपा ध्यान च्वनाच्वंगु चाहिँ छगू गुफाय् निनिम्ह लोभ चित्त तयाः थ्वपागा मिलारेपायात नापलाः वल। नापलाना वयाः चाहिँ पहिला चाहिँ छ चाहिँ जग्गा अथें जूसा जिं अन जग्गाय् चाहिँ झारपात सफा याना जिं चाहिँ अन ज्या याये। छन्त चाहिँ लय्‌लय्‌पत्तिं गुलि नयेगु माः उलि चाहिँ छुचुं, चप्पचुं, घ्यः हयाबी धकाः चाहिँ बिल। ज्यू, निनि, जि नं आः ला चाहिँ जि ध्यान यायेगु, धर्मया मार्गय् चाहिँ लाये धुंकल। जि चाहिँ अथे खेतीपाती यानाः छेँय् च्वनेगु बिचार मयाना। अथे जुयाः चाहिँ निनि आम याःगु ला दस ला जि हे जिल धकाः चाहिँ धाल। क्रमशः चाहिँ व निनिम्हय्‌सिनं चाहिँ अन चाहिँ बुँ पालाः, बुँइ चाहिँ अन्न सय्‌काः उइत लछित गाक्क चाहिँ चप्पचुं, घ्यः नौनि बियाच्वन। लिपा चाहिँ निनिम्हं चाहिँ लोभ चित्त उत्पत्ति यात। लोभ चित्त यानाः व जग्गा चाहिँ थःगु हे याना कायेगु धकाः चाहिँ 6 भारी, 6 भारी चाहिँ छुचुं, घ्यः, नौनि, लापाँय्, थ्वँ आदि चाहिँ ज्वना वया। का थ्वपागा, आः बरोबर चाहिँ थन वयाच्वनाः चाहिँ मनूतय्‌सं चाहिँ अनेक शंका यात, अनेक खँ ल्हात। झीगु चाहिँ बालीनाली चाहिँ नष्ट ध्वस्त याना ब्यूम्ह, उलिमछि मनू स्याःम्ह, ज्यान मारा थाय् चाहिँ जाःम्हय्‌सिथाय् चाहिँ अझै छ वनाः चाहिँ नके त्वंकेगु ब्यू यानाच्वन। यदि अथे यात धाःसा चाहिँ बाकि तये मखु धकाः चाहिँ धाल थ्वपागा। अथे जुयाः निंतिं जि बरोबर चाहिँ थन वये मजिल, जि बरोबर वल धाःसा जिगु ज्यानय् संकष्टय् लात। अथे जुयाः चाहिँ छंगु जग्गाया चाहिँ मोल बराबर चाहिँ 6 भारी चाहिँ जिं थन याः च्वामःसाय् चाहिँ तया हया, का व चाहिँ जग्गा जिगु जुल। आः थ्वपागा ध्यान यानाच्वंम्हय्‌सिनं जग्गाया मोलय् यक्व हे मगाः स्यू। थःत चाहिँ जग्गा म्वाले धुंकल, निनि चाहिँ लोभ चित्त तये धुंकल। अथे जुयाः चाहिँ थ्वपागां सहर्ष स्वीकार याना, ज्यू, निनि चाहिँ लोभ याःगु खः। वैराग्य चित्त वये धुंकल। वैराग्य चित्त मवःसा ला व ला ल्वाये ल्वाइ। गन चाहिँ जुइ या, उलि नं चाहिँ जिं जग्गा बी फइ ला धकाः चाहिँ अन कलह जुइ। वैराग्य चित्त अवश्य चाहिँ छन्हु चाहिँ जिं त्वःता हे वनेमानि। हे निनि, जि धर्मय् लगे जुइ धुन, छेँ बुँ जग्गा जमिन न्ह्याक्व हे चाहिँ दःसां छन्हु त्वःता हे वनेमानि। ज्यू निनि, ज्यू चाहिँ जग्गा जक मखु, छेँ नं कयाबिज्याहुँ धकाः चाहिँ धयाः छेँ व जग्गाया थःया अभिभारं मुक्त जूगुलिं झन आनन्द हे ताय्‌कल। हला, अयो चाहिँ अनित्य भावना, वैराग्य चित्त झीके चाहिँ दना वइ। छु ले धाल धाःसा सी मानि धकाः चाहिँ धयो, अयो चाहिँ लुमंकाः संस्मरण चाहिँ याये फत ला चाहिँ झीसं चाहिँ अयो चाहिँ झीसं चाहिँ थुइके फइ। अथे जुयाः निंतिं सीयो चाहिँ झीसं चाहिँ संस्मरण चाहिँ यायेमाः। अयो चाहिँ यायेबलय् हरेक हे दु, उपाय चाहिँ दु। सी मानि धयो चाहिँ लुमंकेगु यक्व हे चाहिँ उपाय चाहिँ झीत चाहिँ कनातःगु दु। अयो चाहिँ झीसं छु ले धाल धाःसा मरण धयो सी मानियो निश्चित हे खः। जितः सुनानं का, छन्त कालं वये, कालं का मवये, का चाहिँ मवयेमा, वये मफयेमा धकाः चाहिँ छितः अभय दान बियातःगु मदु। अयो अभय दान बियातःपिं छं कालं छन्त थी हे मफयेमा, मृत्युं नं थी हे मफयेमा धकाः अभय दान बियातःपिं चाहिँ दःसा ला थ्व संसारय् आदि संसार सृष्टिंनिसें आः तक हे चाहिँ इपिं मनूत दयेमानि का। अभय दान बी फुम्ह नं मरु, अभय दान सुनानं बिल धाःसां व नं च्वनी मखु, बी हे फइ मखु। उकिं चाहिँ कालं चाहिँ थी म्वाःक, मृत्यु जुइ म्वाःक जितः अभय दान बियातःपिं सुं हे मरु। अभय दान ब्यूम्ह नं चाहिँ ब्यूपिं दःसां नं व हे चाहिँ च्वना मच्वं। अथे जुयाः मरण निश्चित हे खः। छन्हु चाहिँ सी मानि। ला भगवान बुद्धं नं चाहिँ पटाचाराया चाहिँ जीवनी भन्तेपिन्थाय् जुयाबी यानाच्वंपिं, बिहारय् चाहिँ जुया यानाच्वंपिन्सं वसपोलपिन्सं बांलाक हे स्यू। पटाचाराया जीवनय् नं तसकं तःधंगु दुःखद घटना चाहिँ जूगु खः छन्हुया दिनय् पटाचारया। वया चाहिँ मस्त चाहिँ निम्ह चाहिँ ब्वनाः थःछेँय् वंम्ह। उकी मध्ये नकतिनि चाहिँ बूम्ह ह्याउँमचा खुसिया किनारय् चाहिँ तयावं। व चाहिँ इमां दाया यंकल। थः नापं चाहिँ खुसिइ चाहिँ छीका यंकूम्ह चाहिँ मचा। अले उम्ह मचा चाहिँ इमां दाल धकाः चाहिँ लाय्‌लाय् बुयाः हाला वयाः चाहिँ त्वःतल सिनि। व खुसि चाहिँ नापं दुनावंम्ह खुसिं चुइकाः सियो। निम्ह मचा उखुन्हु हे चाहिँ सित। भाःतम्ह चाहिँ पलख न्ह्यवः चाहिँ अन चाहिँ झारपातय् थः चाहिँ जहान पटाचार्य मचा बुइ थें मचा बू शरीर म्हक्वाके माः धकाः चाहिँ अन छुसि काः वंम्ह अन थाय् तुं नापं उकी चाहिँ काल सर्प व च्वनाच्वं वं न्यानाः सियो। उकी भाःत सियो। निम्ह चाहिँ मस्त नं चाहिँ सियो। छन्हुया चाहिँ दिनय् दुःखद घटना जू। तसकं घनघोर वा वयाः थःयो चाहिँ परिवार, थःछेँयो परिवार, मां, बौ, दाजुकिजा फुक्कं नं चाहिँ ल्हानाः सित धकाः चाहिँ न्यनेमाः पटाचार। उइ थें जू। अयो चाहिँ वेदना सह याये मफया। अले बुद्ध भगवानथाय् व चाहिँ सह याये मफु, वेदना सह याये मफु, व गन थ्यन धकाः नं मस्यू पटाचारं थःयो म्हय् वस्त्र मरु नग्न चाहिँ जुयाः चाहिँ मचा अर्जुय हला। अले भगवान बुद्धं चाहिँ उइत चाहिँ थुइकुं थुइकुं कालया विषयलय् थ्व हे चाहिँ उपदेश बियाबिल। हे पटाचार, लास्टय् मृत्यु वइगु बखतय् हं, लास्टय् सीक्यनीगु बखतय् उइत थः तसकं यःपिं काय्, म्ह्याय्, दाजु, किजा, कलाः सुनानं पने फइ हे मखु। मृत्युइत सुनां हे पने फइ मखु। अभयदान नं बी फइ मखु। मृत्यु स्वतः वइ, यंकी। मृत्यु धइगु ठेगान मरु। अयो धकाः चाहिँ पटाचारयात थुइकाबिल। हला, हानं काल वइ धइगु ठेगान मरु। झी जिन्दगीलय् मस्तय् नं चाहिँ आकाझाकां सिया, निरपेर तिनि, अनेक रोग जुयाः सिया, हला, मचा जूसां नं झ्यालं कुतुं वयाः मस्त सिया, दुर्घटना जुयाः चाहिँ मतरं किलाः चाहिँ मस्त चाहिँ सिया, मचाया उमेरं सिया। हानं गुलिस्यां, ए, जि ला चाहिँ ल्याय्म्ह तिनि, ल्याय्म्ह तिनि, जि ला चाहिँ छुं जुइ मखु, हट्टाकट्टा तिनि धकाः चाहिँ धाइ। अनेक दुर्घटना चाहिँ जुयाः चाहिँ सिया। भ्वखाय् ब्वयाः ल्हानाः हे उलिमछि सिल। हवाईजहाज दुर्घटनाय् चाहिँ उलिमछि हे सिल। लडाइँ जुइ सैनिकत उलिमछि चाहिँ सिनाच्वंगु दु। मिनयाः सी। आः गुलिं गुलिं अकुशल कर्म यानी, जेलय् चाहिँ वनेमाली, फाँसी बियाः चाहिँ उइत चाहिँ सी। गुलिं गुलिं चाहिँ ल्याय्म्ह हट्टाकट्टा खः, लँय् छकः चाहिँ दल, हार्ट एट्याक जुल, सिल, सित। हला, गुलिं भीरं क्वब्वानाः सी, गुलिं चाहिँ स्वतः जीवनपाखें उदास चायाः बिख नयाः आत्महत्या यानाः सी, गुलिं जनावरपाखें चाहिँ सी, सां च्वयाः सी, मय्‌नं च्वयाः सी, जंगली जनावरं नयाः सी, करेन्टं ज्वनाः सी, सियो ला गुलि गुलि। हानं सियो उमेर ठेगान मरु। ल्याय्म्ह जि सी मखुनि धयाच्वने मज्यू। हला, मस्त चाहिँ सी मखुनि धयाच्वने मज्यू। गुलिं गुलिं बुरा जुइकाः 100 वर्ष नाघे जुइ धकाः नं चाहिँ मानाच्वनी। ठेगान मरु मृत्युयो, गुबलय् गन थाय् चाहिँ वइ। गुलिं चाहिँ गर्भय् बुइ मलावं हे सिनावनी। ठेगान मरु, निश्चित मरु। अयो पति, हला। उकिं चाहिँ अयोत चाहिँ झीसं चाहिँ चाय्‌केमाः। झीयो चाहिँ थ्व आयु, आयुर्दा सकसिया थुलि थुलि सकसियां चाहिँ आयुर्दा ज्वःमलाः, गुलिं यक्व माइपिं दु, गुलिं कम माइपिं दु। थ्व आयु चान्हं न्हिनं एक दिन वनला थःयो चाहिँ आयु गुलि मायेगु दु खः छन्हु पात। विश्राम हे मयासें मदिसें खुसि न्ह्याये थें न्ह्यानाच्वंगु दु। 80 वर्ष माइम्ह जूसा आः थौं छन्हु कम जुल, कन्हय् निन्हु धानाः लछि कम जुइ, निला कम जुइ, दछि कम जुइ। धानाः धानाः 80 वर्षय् थिनावइ, मृत्यु जुयावनी। खुसि न्ह्याये थें चाहिँ झीयो दिनत न्ह्यानावनाच्वंगु दु। अयोत झीसं चाय्‌के। हला, विश्राम हे मयाः, आः कय्‌का छ्वःगु बान थें अथवा वनाच्वंगु दु, वनाच्वंगु दु, वनाच्वंगु दु। झरना थें अयो पति न्ह्यानाच्वंगु दु। गनं हे दिनाच्वंगु मरु। आयुत थःत दिका तये फुपिं सुं हे मरु। छगू निगू बाखनय् जक चाहिँ झी जूसा, छु दन्त्य कथा थें जाःगुलिं जक आयुत दिका तया, वर्षयात दिका तया धाइ, तर चाहिँ व सत्य मखु। दिका तये फइ मखु, अयो चाहिँ विश्राम याइ हे मखु। उकिं चाहिँ झीयो स्थिति चाहिँ गय् ले धाल धाःसा, छगू अपराध यात हं, हला, अपराध याः उइत चाहिँ स्वीकार जुयाः चाहिँ का, थुइत चाहिँ फाँसी धकाः चाहिँ फाँसी, 5 किलोमिटर तापाःगु पहाड, 5 मिटरमा तापाःगु चाहिँ जंगलय् चाहिँ च्वकायु चाहिँ पहाडय् अन चाहिँ याकःसिम्ह दु, अन छुने यानाः उइत फाँसी बियु धकाः चाहिँ जुजुं हुकुम बिल। अले चाहिँ उइत चाहिँ फाँसी बीपिं जल्लादतय्‌सं ल्हाः निपां चाहिँ ज्वनी हं, ज्वनाः चाहिँ उइत चाहिँ यंकाच्वनी हं। यंकाच्वनी। थुकथं चाहिँ झीयु आःयु मदिक्क सःतिना वनाच्वंगु दु। गुलि गुलि चाहिँ व चाहिँ आः वइत निम्ह जल्लादं ल्हाः निपा चाहिँ ज्वनाः फाँसी बीत 5 किलोमिटर तापाक चाहिँ उइत चाहिँ साला यंकाच्वंगु दु। गुलि गुलि न्ह्याः वन, उलि उलि हे उइत चाहिँ मृत्युपाखे न्ह्याः वनाच्वंगु दु। मृत्युपाखे वनाच्वंगु दु। थुकथं चाहिँ झीसं मृत्युत चाय्‌के माः। अन्यथा चाहिँ चाय्‌के मफुत ला चाहिँ न्हाचः नारद भुले जू थें भुले जुइ। अनेक झी चाहिँ यक्व हे गुलिं चाहिँ पारिवारिक मोहलि काय् म्ह्याय् इपिंलिसे गफ यायेगु, इपिंलिसे जुइगु, विधि व्यवहार, छय्‌पिं छुइपिंलिसे म्हितेगु, अयो ख्याः यायेगु, थत्त यायेगु, अयोलि चाहिँ जक भुले जुयाः नखःचखः कर्मकाण्ड संस्कारय् चाहिँ भुले जुइगु, व्यापार यायेगुलि चाहिँ भुले जुइगु, छेँ न्यायेगु, बुँ न्यायेगु, जग्गा न्यायेगु, लं न्यायेगु, अयोलि चाहिँ जक भुले जुजुं, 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 जुजुं थःयु चाहिँ जिन्दगी व लाप्चा चाहिँ थें हे चाहिँ अथे जुयाः चाहिँ वनी। हला, अले चाहिँ छुं हे कमाय् याये मफय्‌क, अले चाहिँ छुं हे चाहिँ पुण्य कमाय् याये मफय्‌क झीगु जीवन फुरे जुयावनी। अले चाहिँ न्ह्याबलें अथे चाहिँ मचाःपिं, अले चाहिँ छौ गुलिस्यां चाहिँ हानं चाहिँ दु, थथे चाहिँ मृत्यु सी मानि धइगु चाहिँ मचाःपिं कमाय् यायेगुलिइ सिक्क हे भुले जुयाच्वनी। तसकं हे उयो चाहिँ अन्न सम्पत्ति छेँय् उलिमछि दये धुंकी, बुँय् उलिमछि दये धुंकी, वर्ष नं उलिमछि वने धुंकल, अय्‌सां हे चाये मचाः, कमाय् याये, कमाय् याये। ला पसः दुपिनि चाहिँ सुथय् 8 बजे चाहिँ चाय्‌केगु याना तःसा 8:30 बजे ला ओहो, लिपत, लिपत। का, व्यापार पाः जुइ थें घारर घारर चाहिँ ब्वाँय् जुइ धुंकी। ला? आः व चाहिँ सम्पत्ति कमाय् यानातःगु छुं ज्वनावने दइगु नं मखु। व सम्पत्ति कमाय् यानातःगु थःत भय् भय् बी गात याः हे खाये मफये धुंकल। अय्‌सां हे व चाहिँ भुले जुयाच्वनी। अथे जुयाच्वनी। चाःगु हे मखु। आखिर चाहिँ छुं हे चाहिँ वास्तवय् चाहिँ ज्वनावने दइगु हे मखु। थुकिं नं चाहिँ छौ चाहिँ न्हापा चाहिँ झी यक्व हे चाहिँ न्यने बहःगु बाखंत दु। छौ बाखं, थ्व चाहिँ छौ जू नं खइ थ्व यथार्थ। छथाय् चाहिँ छखे छौलि तसकं चाहिँ छथाय् गामय् जमिनदार दु, जमिनदार। यक्व हे चाहिँ जग्गा दुम्ह। ला, उयो चाहिँ जग्गा थनं थन तक धइगु हे ल्याखय् मरु का। झी चाहिँ न्यासि जक चाहिँ जूसा च्यान्हु न्हिन्हु चाहिँ जुलं हे क्वमचाः। अले उयो जमिनदारया चाहिँ आः भतिचा दाता जुइ, दानी जुइ। अले चाहिँ अन गामय् च्वंपिं आः भतिचा चाहिँ कमजोरपिं, गरिबपिं नं चाहिँ दइ। अले वं चाहिँ छु उद्घोषणा यात धाःसा का, छम्ह चाहिँ गरिबम्ह मनूयात, गरिबम्ह ध्यबा ध्यबा उथें मरुम्ह का। उइत चाहिँ संकेत याना का, जिगु चाहिँ जग्गा थुलि उलि धइगु चाहिँ मरु। कन्हय् सुथय् चाहिँ सूर्य चाहिँ लुया वइबलय् चाहिँ अन चाहिँ चिं तये। अनंनिसें बहनी चाहिँ सूर्य मब्यूतले चाहिँ दुने छं न्यासि वनाः गुलि चाहिँ जग्गा जमिन चाहिँ न्यासि वन, उलि तक चाहिँ जग्गा जमिन चाहिँ छंगु नामय् यानाबियु धकाः चाहिँ धाल। अले गरिब मनूया ला लालच लोभ ला चाहिँ जुइ हे जुइ, ओहो, सूर्य कन्हय् लुया वइ। अनंनिसें सूर्य मबी तक 12 घण्टाया गुलि वन, उलि तक चाहिँ जिगु जमिन, ओहो का, जि नं जमिनदार जुइ जुल धकाः चाहिँ धयाः आः वया चाहिँ लोभ लालच वल। वल ला चाहिँ का, स्वन्हु प्यन्हु न्ह्यवंनिसें आः चाहिँ थुलि चाहिँ वन्यु, अले साक्षी तइपिं मनूत नं न्ह्यःने तयादीगु दु। अले वया वनेत चाहिँ तुति बल्लाका जुल, चिकं बुयाः, यक्व चाहिँ ला, अथें अथें जक चाहिँ न्यासि वन ला, यक्व जमिन चाहिँ थःत दइ मखु, ब्वाँय् वनेमाली धकाः चाहिँ तुति बल्लाका, ला तुति बल्लाका। अथे यानाः प्यन्हु न्यान्हु गुलि मेहनत यानाः एक्सरसाइज यानाः जुल जुइ का वया। अले लिपा चाहिँ आः ब्वाँय् वनेगु चाहिँ दिं वल हं। अले फुक्कं साक्षीपिं नं चाहिँ न्ह्यःने तल हं। अले व ब्वाँय् वंथाय् ब्वाँय् वं खः मखु स्वइपिं चाहिँ झी माय्‌लाय् थुने वनीबलय् स्वइपिं नं इपिं नं मिलय् यात। अले चाहिँ वया चाहिँ सूर्य लुया वयो 1.5 घण्टा न्ह्यवंनिसें अन वने धुंकल का। वया आय्‌पु सूर्य लुया थौं चाहिँ न्यासि वन्यु। न्यासि वनाः ब्वाँय् वन्यु। ब्वाँय् वनाः गुलि चाहिँ सूर्य मब्यू तल्ले अन थाय् तकया चाहिँ जग्गा। ओहो, जितः ला यक्व हे चाहिँ दइ खः धकाः 1.5-2 घण्टा न्ह्यःनिसें अन चाहिँ चिं तयातःथाय् न्ह्यःने च्वनाच्वन। अले मेपिं नं चाहिँ आः व चाहिँ बीम्ह चाहिँ जमिनदारपिं नं चाहिँ पलख लिपा थ्यंकः वल, साक्षी च्वनीपिं नं थ्यंकः वल। सूर्यद्यः मल्वःनि। आः वया चाहिँ सूर्यद्यः गुलय् लुइ, सूर्यद्यः गुलय् लुइ, पूर्वपाखे जक वया ध्यान का। अले सूर्यद्यः लुल ला लसुलु फुइ, अनंनिसें न्यासि वनी। अले लिपा चाहिँ बुलुं बुलुं चाहिँ जः वयावल, जः वःबलय् वया लय्तायावल। अय्सां नं सूर्यद्यः खने मरुनि। अनं लिपा वया चाहिँ ठ्याक्क चाहिँ ला, अन चाहिँ चिं तयातःथाय् न्ह्यःने च्वने धुंकल। सूर्यद्यः लुया वइ, ब्वाँय् वनी, सूर्यद्यः लुया ब्वाँय्। जुजुं, जुजुं, जुजुं ठ्याक्क चाहिँ सूर्यद्यः लूगु चाहिँ खने दत का, अनंनिसें आः हो का, ब्वाँय् वनी। मखु ला, वया चाहिँ ला चाहिँ बिस्तारं वनी ला, कल्पना हे मरु का। तुफानं चाहिँ ब्वाँय् वन, सूर्यद्यः छबलय्। ब्वाँय् वन, थःत चाहिँ ला, आः चाहिँ गुलि चाहिँ जग्गा चाहिँ ब्वाँय् चाहिँ, अन चाहिँ मब्यू तल्ले चाहिँ ब्वाँय् वने दु, 12 घण्टाया। ब्वाँय् वन, ब्वाँय् वन, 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 7 बजे जुल, 1 घण्टा वन, 8 बजे जुल, 9 बजे जुल, 10 बजे जुल, 11 बजे जुल। आः झी जूसा चाहिँ 11 बजे ला नयेगु पित्याइ, नयेगु चाहिँ टाइम सुथय्। 11 बजे जुल, अले ब्वाँय् वंबलय् यक्व हे चाहिँ ब्वाँय् नं वन, आः गुलि चाहिँ 2, 3, 4, 5, 6 किलोमिटर, 7 किलोमिटर गुलि चाहिँ वने धुंकल जुइ का। वने धुंकल जुइ। अनं लिपा ल्यू ल्यू स्वः वयाच्वंपिन्सं का छुं छं चाहिँ आः नयेगु चाहिँ, जा नयेगु चाहिँ टाइम जुल। जा नि नयेगु ला धाःबलय्, मखु, मखु, गन चाहिँ आम जा नया चाहिँ च्वने लायेगु ला चाहिँ झीगु चाहिँ जग्गा पाः जुइ। नयाच्वनेगु मखु, आम नयेगु नयेगु धयागु लिपा याये। लः त्वनेगु ला? मखु, लः त्वंसां नं पलखय् चाहिँ जग्गा जमिन पाः जुइ। ब्वाँय् वन का। ब्वाँय् वन, ब्वाँय् वन, 12 बजे जुल। आः व सम्पत्ति कमाय् यायेगु तरंगय् नये पित्याः गन चाइ या? नये पित्याः धइगु 12 बजे जुल। न छुं नं मन, लः छपु हे मत्वं, जग्गा पाः जुइ, जग्गा पाः जुइ, कमाय् यायेगु पाः जुइ। 1 बजे जुल, 2 बजे जुल, आः नयेमास्ति वःगु ला दये दु, तर चाहिँ लोभ आसक्तिं चाहिँ वं मचाः। 11, 12। शरीरय् छुं हे अन्न चाहिँ मवंगु शरीर। अथक परिश्रम यानाः चाहिँ अन चाहिँ तुति चाहिँ, आः तुति त्यानु नं वं मचाःनि का। त्यानु दुनेगु ला चाहिँ दये दु, जुया हे वल। अन्न मरुगु चाहिँ शरीर, व परिश्रम, व चाहिँ अन चाहिँ जग्गा कम जुइ, कम जग्गा काये खनी धकाः चाहिँ हानं चाहिँ ब्वाँय् वनाच्वंगु दु, वं चाहिँ पलाः विस्तार नं मयाः। शरीरय् चाहिँ झीत रियाक्सन, उइ प्रतिक्रिया ला थाकु ला क्यना हे हइ। अवश्य चाहिँ उइत चाहिँ छुं स्याः स्यू ला धये दर्जी। खालि जग्गाया चाहिँ लोभं कमाय् आसक्तिं मचाःगु खः वं। अनं लिपा चाहिँ उइत ला अन चाहिँ छाति स्याना वल, अथे जुया जुल। अय्सां हे पलखय् विश्राम मयाः। जग्गा कम जुइ, कमाय् यायेगु कम जुइ। 12 जुल, 1 जुल, 2 जुल, मनूतय् चाहिँ का 1-2 बजे जुल। भोजन छकः चाहिँ यायेमाः। मखु, बरु भोजन भिजन याये चाहिँ कन्हय्। ज्यू, उलिमछि चाहिँ जग्गा बने ज्यू। 2 बजे जुल, 3 बजे जुल, 4 बजे जुल, छाति स्याना वल। छाति स्याःगु नं वास्ता मयाः, अन छाति स्याःगु पलख दिपाः नं मका। तुति स्याना वल, पलख दिपाः नं मका, ल्हाः स्याना वल, पलख दिपाः नं मका। नये पित्याःगु तरंग दये दनि। 4 बजे जुल, 5 बजे जुल, आः 1 घण्टा मखु ला दनि। हला, अयो रूपं चाहिँ ब्वाँय् वना, ब्वाँय् वना, ब्वाँय् वना। 5 बजे जुल चाहिँ व ब्वाँय् वंगु दिए मदी, लः छप्ति चाहिँ मचं, नयेमाःगु मत्यं, छाति स्याः मरा, पाः स्याः मरा, तुति स्याः मरा, ब्वाँय् वना जुल 5:30 जुल, 5:45 जुल, आः 15 मिनेट दनि। का, 15 मिनेट आः छकू चाहिँ ल्याहां वनेत म्वाःल। छं ला चाहिँ तिसं 20 गुलि यक्व चाहिँ 12, 13, 15 किलोमिटर गुलि चाहिँ जग्गा दये धुंकल, उलि जग्गा दये मेपिन्सं मखु, सूर्यद्यः मब्यूनि। आसे। सूर्यद्यः मब्यूनि, अझै चाहिँ जिं चाहिँ अझ कमाय् याये फुनि। अझै चाहिँ दुने सूर्यद्यः बिकाः जुइ। तसकं चाहिँ उइ दुने वेदना जुयाच्वंपिं नं जुयाः अयो चाहिँ उइ चाहिँ होस हे मयाः। वं 5 मिनेट बाकि दनि, उइ तसकं अन चाहिँ थाकुया वये धुंकल। न्हापाथें चाहिँ ब्वाँय् वने नं मफये धुंकल, तुतिं चुइ नं मफये धुंकल, तुति चाहिँ गर्जिया वल, अय्सां हे मद्यूसे अन चाहिँ छाति हपहप चाहिँ चुना वये धुंकल, गर्जी धुंकल। ठ्याक्क चाहिँ 6 बजे चाहिँ जुइकाः जक ठ्याक्क चाहिँ जित, छातिया चाहिँ तज्यात, हि नं ल्ह्वल। अनंसं तुं व सित। का चाहिँ थ्व बाखं का। दत ला? हला, 340 समय गुलि किलोमिटर चाहिँ उइ समय कयात अनंसं तुं चाहिँ सित। थथे जुयाः वंपति नं बाखं दु। उकिं त्वःता वनेमानि, छुं हे ज्वना वने मरु धइगु चाहिँ चाय्‌के मफुत धाल जूसा थथे चाहिँ संसारय् भुले जुयाच्वनी। आसक्ति चाहिँ भुले जुयाच्वनी, छुं हे चाहिँ झीत चाहिँ ज्वना वनेगु छुं हे दइ मखु। स्वरूप चाहिँ झी छु लय् बाल धाःसा, उकिया कारणं यानाः झीसं पुण्य सम्भार मुंके याये मफुत, पुण्य सञ्चय याये मफुत। आखिर अकुशल कर्म, अकुशल कर्म न्ह्यू त्वन्यू न्ह्याइपुगुलिं देवतापिं नं अथे हे, देवतापिं नं चाहिँ देवतापिनि नाप भिंगु भिंगु पुण्य सम्भार मुंकातःगु आपाः जूगुलिं हे सुख भोग जुयाः चाहिँ देवलोकय् जन्म जू। आः वया चाहिँ वं गुलि नं पुण्य कमाय् यात, अन सुख जक चाहिँ यानाः बिते यात। मेगु चाहिँ धर्मकर्म यायेगु बिचाः मयाः, अथे जूबलय् लास्टय् अले चाहिँ अन चाहिँ भोग सिधय्काः पतन जुयाः कुतुं वल। अथें तुं थुकथं चाहिँ जुइ। उकिं यानाः मरणयात अयोत झीसं लुमंकी, खंकी, थुइकी, चाय्की धकाः चाहिँ झीत चाहिँ यक्व हे चाहिँ उदाहरणत चाहिँ झी चाहिँ धर्मय् चाहिँ अनेक चाहिँ झीत उदाहरण बियातःगु दु। थुइकी, खंकी, चाय्की नि, मरणयात चाहिँ लुमंकी धकाः चाहिँ झीत चाहिँ तसकं चाहिँ बांलाक। उकिं मरण चाहिँ निश्चित खः। झीत चाहिँ सुनां हे चाहिँ का छ सी म्वालेमा धकाः चाहिँ अभयदान बियातःगु नं मरु, अभयदान बी फुपिं व्यक्तिपिं नं मरु। छाय्धाःसा अत्यन्त ध्यान योग यानाः अष्ट समापत्ति पञ्च अभिज्ञा प्राप्त जुयाः आकाशय् ब्वये फुपिं अनेक ऋषित दु। हला, अनेक ऋषित दु। तसकं चाहिँ प्रातिहार्य दुपिं, पुरुषार्थपिं दु। इपिं फुक्क हे चाहिँ थःगु उमेर त्यय्काः मदयावन। इपिं हे चाहिँ मदयावन धाःसा जि ला साधारण व्यक्ति, गन चाहिँ जि जक च्वनाच्वनी। इपिं हे चाहिँ सिनावन धकाः चाहिँ उकथं चाहिँ झीसं चाय्काः चाहिँ खंकेमाः। हला, उकिं झीसं चाहिँ अयो चाहिँ रक्षा याये फइ मखु। तसकं चाहिँ थ्व चाहिँ मृत्युपाखें चाहिँ झी बचय् जुइ हे फइ मखु। झी चाहिँ सिनावनेमानि, गथे लय् चाहिँ धाल धाःसा थःगु चाहिँ जिन्दगीभर कमाय् यानाः चाहिँ तइगु फुक्क हे नांगापचि वनेमाः थें तुं। झी चाहिँ गुबलें गुबलें परदेश वनेबलय् छथाय् चाहिँ, परदेश वनेबलय् चाहिँ परदेश चाहिँ मथ्यंवं चाहिँ गन छथाय् निथाय् चाहिँ बासं च्वनेमाली। अले व चाहिँ बालं चाहिँ च्वनेबलय् चाहिँ आः निन्हु स्वन्हु चाहिँ च्वनाः अनं लिपा चाहिँ हानं न्ह्याये अथे जुइ, न्हापाया चाहिँ, न्हापाया चाहिँ मोटरया व्यवस्था मरु। अले लँय् वं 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 वनाः गन चाहिँ चाचां चाहिँ च्वनेगु, छथाय् चाहिँ निन्हु स्वन्हु हे चाहिँ च्वनेगु, छथाय् च्यान्हु हे च्वनेमाली। अले च्यान्हु चाहिँ च्वनेमाःथाय् चाहिँ अन जा थुयाः नयेमाल, छु छु यायेमाल, अले थलबल छगः न्ह्यः नं न्याना हइ। गुँ चाहिँ अथे चाहिँ भुइँचा चाहिँ दय्की। तर आः अन च्यान्हु च्वनाः ला दना हे वनेमानि। अनया चाहिँ फुक्क थाय् चाहिँ थः छकूचा एक नाला काःसां व नं त्वःता वनेमानि, पाल तौपति नं त्वःता वनेमानि, थलबल नं चाहिँ फुक्कं चाहिँ त्वःता वनेमानि। अथे थें तुं झी थन बालं जक च्वंगु खः, पृथ्वी लोकय् बालं च्वने थें तुं। थ्व 50, 60, 70, 80 वर्षया लागि चाहिँ थन चाहिँ च्वं वया। अले व चाहिँ छ्यात चाहिँ नयेगु, त्वनेगु, पुनेगु, माःगु चाहिँ झीसं चाहिँ जोरदाम यानाः चाहिँ मुंका। आः त्वःता वनेतिनि, परदेशय् वनेबलय् बालं च्वनेगु थाय् त्वःता वने थें तुं व चाहिँ त्वःता वनेमानि, थःत चाहिँ दइगु मखु। अथे जुयाः चाहिँ त्वःता वनेमानि। अयो चाहिँ लुमंकाः झीसं चाहिँ मृत्युयात चाहिँ संस्मरण यायेमाः। अले संस्मरण यानाः चाहिँ अयो लुमंके फत धाल धाःसा झीत चाहिँ क्लेशं क्वत्यले फइ मखु, झीके वैराग्य चित्त वयाच्वनी। आखिर चाहिँ छुं हे दु मखु खनी थ्व संसार। फुक्क हे चाहिँ चट्ट जुइक चाहिँ फुक्क हे चाहिँ त्वःता वनेमानि। झी चाहिँ अत्यन्त प्रिय यानातइपिं काय्, म्ह्याय्, कलाः चाहिँ दाजु, किजा फुक्क हे चाहिँ जिं अत्यन्त चाहिँ स्नेह यानातया। अथे धकाः चाहिँ धिया, थः चाहिँ थः जुइगु मृत्युयात इमिसं चाहिँ काये फइगु नं मखु, इमिसं पना नं पने फइ मखु इमिसं। न्हाचः धायेधुन पटाचार्यया खँ हला, पटाचार्य मां, बौ, दाजु, किजा अनेक हे चाहिँ कोसिस या, अथे यानाः चाहिँ काये फइ मखु। अवश्य मृत्यु सम्भाव्य यक्व हे चाहिँ दु। अनेक चाहिँ झी ततःधं चाहिँ उदाहरणत चाहिँ दु हला, गुलें गुलें चाहिँ झीसं अनेक चाहिँ झी टिभी धारावाहिक चाहिँ सिरियल स्वयेबलय् गुलें गुलें बांबांलाःगु खँत नं क्यना हइगु दु। उकी मध्ये चाहिँ छगू स्वयेगुलिं मृत्यु वइगु बखतय् सुनानं गु हालतं हे चाहिँ बचय् याये फइ मखु धकाः चाहिँ छगू सिरियल चाहिँ, सिरियलया नां ला चाहिँ ल्वःमं। उकी चाहिँ छु जुल धाःबलय् चाहिँ छम्ह चाहिँ साधारण व्यक्ति का, व धनीम्ह नं मखु। अले उइत चाहिँ छु जुल धाःसा थुम्ह व्यक्ति थौं मदइ, थुम्ह व्यक्ति थौं चाहिँ व चाहिँ सी धकाः उयो किचः छायाँ दूरस्थ फोटो थें हे उयो अंगलय् क्यं वयो। अले क्यं वयो। अले चाहिँ सुरुयुलिं ला चाहिँ वं चाहिँ पहिला मस्यू, ज्यूथाय् अंगलय् छुं हे मरु, खालि रंग जक पाना तइथाय् थासय् थ्व पिर दु मचा। चभ्यांस जुइक जिं खनाम्ह मचा नं मखु थ्व। छु जुयाः क्यं वया थ्व धकाः चाहिँ उइ वं। अले लिपा चाहिँ उइ चाहिँ गन शहरय् चाहिँ थः ज्या याः वनेमाःथाय् ज्या यानाः चाहिँ लिहां वःबलय् व हे थःत अंगलय् चाहिँ क्यंम्ह मचा छम्ह अन चाहिँ लँय् बिचय् लाक पिच रोडथाय् चाहिँ अन चाहिँ सु मेपिं लिसे चाहिँ म्हिताच्वंगु खराचा तनाः छम्ह निम्ह दु। अले चाहिँ व खराचा ब्वाँय् वन धकाः कां वंम्ह मोटर हयाः क्यलाः सीगु का। अले सीखत, ओहो, का। व हे दुरुस्त, ठ्याक्क चाहिँ ख्वाः चाहिँ दुने अन क्यले धुंकल, मचा ज्यां वने धुंकल, स्वःबलय् थःत अंगलय् वंम्ह किपा, ओहो। ए, अथे जुयाः का जितः चाहिँ क्यं वः का हे। ए, धकाः चाहिँ थन। अन हानं चाहिँ प्यन्हु न्यान्हु लिक वय्‌काः हानं मेम्ह छम्ह चाहिँ क्यं वःगु दु वइत। मेम्ह क्यं वल, क्यं वःबलय्, ए, थौं चाहिँ नं अंगलय् क्यं वल। पक्का हे चाहिँ थ्व सीगु जुइ। थ्व मनू सु? वं म्हसीके मफु। म्हसीके मफु, आः गथे यानाः याये, गथे यानाः चाहिँ बचय् याये। वया ला हरेक चाहिँ स्वल, आः छु याये, सी हे मस्यू। लिपा चाहिँ गन वंबलय् व नं चाहिँ छु जुयाः चाहिँ सीगु। अले अथे यानाः चाहिँ तेस्रो ला चौथो बारय् चाहिँ हानं छम्ह एक फेत चाहिँ चिनातःम्ह दाह्री भतिचा दुम्ह चाहिँ अय् रूप चाहिँ उइत छगू अंगलय् क्यं वल। क्यं वःबलय् का, जितः चाहिँ अंगलय् क्यं वःपिं स्वम्ह स्वम्ह चाहिँ सी धुंकल। थ्व मनू छम्ह जूसां नं जिं बचय् यायेमाः। न्ह्यागु हालतं नं बचय् याये धकाः वं चाहिँ व रूप चाहिँ वं लुमंकातःगु दु। व अय्‌म्ह चाहिँ थ्व चाहिँ जितः चाहिँ क्यनीम्ह जि क्वताबक ताबक ला मखु। थन न्ह्यःने न्ह्यःने जितः क्यनीगु थन थन हे दइ कि गामय् दइ कि शहर तकय् दइ धकाः वं चाहिँ सुथय् 6 बजे चाहिँ थः च्याची त्वने धुंकाः स्वात्त पिहां वनाः अन चाहिँ न्हापाया चाहिँ मिटरवाला ट्याम्पु छगः काल का। ट्याम्पुइ कयाः व चाहिँ वं चाहिँ शहरय् माला स्वः। अय्‌पिं गन दइ? दाह्री भतिचा दुम्ह, फेत चिनातःम्ह, इमित चाहिँ जानकारी बी धकाः। ए छंगु चाहिँ थौं चाहिँ जितः चाहिँ थथे क्यं, न्ह्यागु यानाः छं रक्षा जु धाःसा उयो जीवन रक्षा जुइ धकाः माः वं। अले ट्याम्पु भतिचा वनी, हुलहुलय् चाहिँ अन थाय् चाहिँ छकूचा चाहिँ थासय् अन चाहिँ च्याखा छिखा चाहिँ पसः पिसः नं दनाच्वनी, अन थाय् पलख भाइसाब चाहिँ छं पलख दिकि नि धकाः चाहिँ धाइ, अन चाहिँ स्वः वनी व। स्वः वनाः व थें जाःम्ह चाहिँ अन च्या त्वनाच्वंथाय् होटलय् दु ला, ज्या याना चाहिँ च्वंथाय् दु ला, अन लँय् वयाच्वंथाय् दु ला, हुलमुलय् दु ला, द्यःथाय् भाइनाच्वंगु दु ला, स्वइ, स्वसं स्वसं झसं मरु। अले हानं चाहिँ 8-9 बजे जुल, मेथाय् चाहिँ स्वः वनी, गनं चाहिँ ज्या यानाच्वंथाय्, छु यानाच्वंथाय्, लं यानाच्वंथाय्, अन नं स्वः वनी, अन नं मरु, अन नं मरु, अन नं मरु, 12-1 बजे चाहिँ जुइ धुंकल, अले चाहिँ दिक्क। वं चाहिँ गु चाहिँ इमित सी धकाः चाहिँ अन इमित अंगलय् क्यं वंम्ह दये मरु। अले अनं लिपा चाहिँ आः मखु, मेन बजारय् वनेमाली का नु, भाइसाब बजारय् यंकि धकाः चाहिँ ट्याम्पुयात चाहिँ धाल। अले चाहिँ बजारय् हुलमुल, आः छु यानाच्वनी, छु यानाच्वनी। अले चाहिँ बजारपाखे चाहिँ घ्वार्र चाहिँ यंकल। यंकूबलय् चाहिँ उ टाइमय् चाहिँ झी चाहिँ छेँ दनीथाय् माःगु चाहिँ डन्डी गाडाय् तयाः हइगु चलन दु। डन्डी चाहिँ पिहां वय्‌क चाहिँ गाडाय् तयाः हःगु चाहिँ गाडा नं थुखे याःच्वंगु दु। मनूत हुलमुल। व यंकू चाहिँ ट्याम्पु चाहिँ ढ्वाक्क गाडा लिसे चाहिँ न्यानाः ट्याम्पुइ न्ह्यःने च्वंगु खा तःजिनाः गःपतय् दुहां वनाः चाहिँ ट्याम्पु ड्राइभर हे सीगु का। ट्याम्पु ड्राइभर सित, झसंक वनाः चाहिँ न्ह्यःने स्वः वंबलय् वं गु किपा चाहिँ उइत अंगलय् क्यंम्ह ट्याम्पु ड्राइभर हे। दाह्री नं दु, फेत नं दु, उलिमछि चाहिँ चाःहिलाः व हे ट्याम्पुइ च्वनाः वं व मनू धकाः चाहिँ म्हसीके मफु। आखिर चाहिँ स्वःबलय् ए का। अले लिपा वं महसुस याः, ओहो, मृत्यु धयागु नं चाहिँ वये धुन ला सुनां हे बचय् याये मफु खनी। स्वतः चाहिँ वयाः वइ चाहिँ वनी धकाः चाहिँ थ्वया चाहिँ छगू अर्थ नं चाहिँ क्यनागु दु का। उकिं छु ले धाःसा झी चाहिँ सी मानि धकाः धयागु चाहिँ अत्यन्त झीसं मचाः ला। विश्वय् चाहिँ थौंकन्हय् उलिमछि चाहिँ झीसं चाहिँ सिनाच्वन, उलिमछि चाहिँ सिनाच्वन। अमेरिकाय्, बेलायतय् कोरोना भाइरसं सिनाच्वन। भाइरसं सीगु दये दनि, उलि बाहेक चाहिँ अनेक किसिमया दुर्घटना जुयाः सिनाच्वन, आत्महत्या यानाः सिनाच्वन, मेमेगु रोगं सिनाच्वन, उलिमछि चाहिँ सिनाच्वनाः नं झीसं झी नं छन्हु सी मानि धयागु चाहिँ चाय्‌के मफु। अथे जुयाः चाहिँ व चाय्‌के मफुलिं जि सदां हे संसारय् न्ह्याबलें छि दइ। अथे थें चाहिँ झीत जुयाच्वनी हो। अले सुं गुम्हय्‌सिनं सी मानि धकाः ला छं धायेमाःगु ला धकाः चाहिँ झीसं व धाये सः, तर चाइ मखु। छं धायेमाःगु ला, सिया स्यू नि, सकलें सी मानि धकाः धाये सइ, तर चाइ मखु। नारदं चाहिँ लः काः वंबलय्, लः चाहिँ काःबलय्, मिसाम्ह खंबलय् चाहिँ लः काः वये मचाः थें थ्व रूपं झी भुले जुयाच्वंगु दु। अले चाहिँ व भुले चाहिँ जुयाः चाहिँ संसारय् अनेक विधि, व्यवहार, पञ्चकाम गुणय् ततःक्यनाः चाहिँ भुले जुइबलय् फाइदा छु? झीगु क्लेशत, क्लेश बलवान, क्लेश सक्रिय चाहिँ जुयाच्वनी। अले क्लेश सक्रिय जुयाच्वनी, झीके त्याग भावना वइ मखु। अले कलह, विवाद, अशान्ति व चाहिँ जुइ। अले झीसं धर्मया अभ्यास चाहिँ बांलाक याये फइ मखु। अले न्ह्यागु खँय् नं ल्वापु कलह, कमाय् यायेगु, नयेगु, त्वनेगु, पुनेगु, अले चाहिँ थःगु मनुष्य जीवनया गुलि आयु दु फुक्क अथें चाहिँ झीसं चाहिँ बिका चाहिँ छ्वइ, मेगु चाहिँ धर्मकर्म याये फइ मखु। अले लिपाया चाहिँ जन्मय् वनाः झी पश्चाताप जक चाहिँ चाय्‌के माली। उकिं यानाः चाहिँ झीयो चाहिँ धर्म अभ्यास यायेत झीके चाहिँ श्रद्धा माः। बिना चाहिँ श्रद्धा, श्रद्धा मदय्‌कं धर्मय् चाहिँ मन हे वनी मखु। उकिं चाहिँ धर्मय् चाहिँ श्रद्धा चाहिँ झीत ब्वलंकेत झीसं चाहिँ तसकं वाः चाय्‌काच्वनेमाः, छेँ छेँ पतिकं होश यायेमाः, मरणानुस्मृति। भन्तेपिन्सं चाहिँ तसकं बांलाक चाहिँ झीत चाहिँ अभ्यास याइगु दु। झीयो चाहिँ वनेधुंकूगु आयु, सीधुंकूगु आयु ल्याहां वये फइ मखु। थः म्वाये आयु यायेत चाहिँ आसे स्थिर याये धकाः चाहिँ कुना तये नं फइ मखु। ला, झी चाहिँ फाँसी बियंकूम्ह मनूयात यंकूपाखे चाहिँ, गुखेपाखे चाहिँ यंकू दु, न्ह्याः वनाच्वंलिसे, न्ह्याः वना चाहिँ च्वंलिसे व कालया चाहिँ न्ह्यःने वनाच्वंगु दु, वनाच्वंगु दु, वनाच्वंगु दु। कालया चाहिँ ठेगान मरु। अत्यन्तय् चाहिँ रोगी जुयाच्वंम्हय्‌सित नं मयंकुसे तयातये फु। तसकं ल्याय्म्ह हर्तक सी माली। झी चाहिँ जुइ का, म्हिगः न्हाचः तिनि गः फिनाच्वनाम्ह का, गः फिनाः अथे धयावइगु का, छु जुल ले? मस्यू, छकलं हार्ट एट्याक जू, मन्त। उकिं चाहिँ ठेगान नं मरु। मृत्यु चाहिँ झी रोग जक जुयाः सीगु मखु, यक्व हे चाहिँ दुर्घटनात अनेक चाहिँ दु। अय् चाहिँ झीसं चाहिँ चाय्‌का थुइका मरणानुस्मृति चाहिँ झीसं छेँ छेँ पतिं चाहिँ झीसं तयाच्वनेमाः। मरणानुस्मृति चाहिँ जूम्ह संसारय् भुले जुइ मखु, संसारय् दुबे जुइ मखु। हला, संसारय् चाहिँ अभिनिवेश क्वातुक चाहिँ वं ज्वनातइ मखु। सी मानि धइम्हय्‌सिनं चाहिँ तसकं चाहिँ संस्मरण दयाच्वनी, अले वं छ्वासु पहलं जक दनातइ। उकिं यानाः देव मनुष्य स्तोत्र ब्वनीबलय् नं संसारोदधिमध्ये निमग्नं धकाः चाहिँ धया चाहिँ ब्वंम्हय्‌सिनं संसार रूपी भवसागरया चाहिँ समुद्रय् जिल चाहिँ तसकं डुबय् जुयाच्वन। जिं चाये मचाय्‌क चाहिँ संसार रूपी सागरय् चाहिँ जि डुबय् जुयाच्वन। हे करुणामय, जितः चाहिँ छःपिं जहाज जुयाः रक्षा यानादिसँ धकाः चाहिँ धाःगु नं थ्व हे कारण हे। उकिं का थौंया चाहिँ झी चाहिँ घौछि चाहिँ वन। ला झीसं चाहिँ छकः चाहिँ जातक, छकः चाहिँ थथे चाहिँ धर्मकर्मया खँ तया यंके। थ्वया चाहिँ थौंया प्रवचनया चाहिँ नां मरणानुस्मृति धकाः चाहिँ धाइ। झीसं धर्म अभ्यास यायेमाःपिं झीपिं अय् चाहिँ दुपिन्सं सीगु चाहिँ चाय्‌केमाः। सीगु चाहिँ चाय्‌का च्वने फत धकाः चाहिँ धाल धाःसा जक झी चाहिँ धर्मय् अत्यन्त श्रद्धा दइ, वैराग्य चित्त दइ, धर्मयात बांलाक अभ्यास याये फइ। अन्यथा थुइत चाहिँ चाय्‌के मफुत धाल धाःसा संसारय् अत्यन्त रसय् डुबय् चाहिँ जुयाच्वनी। ला, डुबय् चाहिँ जुयाच्वनी, चुर्लुम्म चाहिँ डुबय् जुयाच्वनी, सी मानि धइगु चाहिँ चाय्‌के चाहिँ मफयाच्वनी। अले चाहिँ क्लेशया वशय् लानाः झीसं अनेक त्यःमत्यः कर्म यानाः लिपा दुर्गतिइ लाः वनी धकाः चाहिँ धयागु। छत्वाःचा चाहिँ प्रवचन थुलि जुल। न्यना बिज्याःपिं सकसियां चाहिँ जय जुइमा, कल्याण जुइमा, दुःख मदयेमा, रोग मदयेमा, धर्म अभ्यास चाहिँ बांलाक याये फयेमा, मरणानुस्मृतियात चाहिँ लुमंके फयेमा। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघम्। अनुमोदे जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। आबोधौ शरणं यामि बुद्धं धर्मं गणोत्तमम्। बोधौ चित्तं करोम्येष स्वपरार्थप्रसिद्धये। उत्पादयामि वरबोधिचित्तं निमन्त्रयामि इह सर्वसत्त्वान्। इत्थं चरिष्ये वरबोधिचारान् बुद्धो भवेयं जगतो हिताय।